बीते कल दिनांक 20/9/2023 के बीरपाड़ा में स्थित पोथेर साथी में डुवर्स तराई आदिवासी यूनाइटेड फोरम बसले जमीन कर मालिकाना हक और 5 डेसिमिल पट्टा कर विरोध के लेके एगो जोरदार बैठकी करल गेलक। चाय बागान में वासावास करे वाला आदमी मन के एकजुट हुई के अपन खुद कर जमीन कर हक और अधिकार इस सभी विषय के लेके चाय बागान कर आदमी मन के जागरूक करल गेलक। डुवर्स तराई आदिवासी यूनाइटेड फोरम कहले कि आवे वाला दिन में जमीन कर मालिकाना हक और अधिकार के लेके बहुत ही बड़का आंदोलन कर तैयारी चलो थे। ये बैठकी में विशेष रूप से उपस्थित हुई रहलाए उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन, उलगुलान भारत आदिवासी एकता मंच, जय बिरसा मुंडा उलगुलान, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, PBCMS, ICARD कर साथ में और भी अन्य सामाजिक संगठन कर सदस्यगण मन। देखो पूरा रिपोर्ट। आज कर मीटिंग कर मुख्य उद्देश्य ये रहे कि 5 डिसमिल जमीन जे सरकार द्वारा चाय बागान कर जितना वर्कर मन हन उमन के देवे के जे बात चलो थे सेकर लेके हमार कहना है जे हमरे के 5 डिसमिल नहीं, हमार दखल के जे पूरा जमीन एक से लगी हमरे के। और इकर लेके जे सरकार बीते 1 अगस्त के एक नोटिफिकेशन निकलाए रहे जेकर ते सरकार को रिटायरमेंट वर्कर मन के 5 डिसमिल जमीन कर पट्टा देवे कर जे बात करो थे। और इकर लेके हमें घोर विरोध जरा थी काले कि हमार कहना है जे 5 डिसमिल कर मांग तो हमरे करबे नहीं घेर रही। हमार बरसों से हमारे एक मांग रहे विभिन्न संघ संगठन तथा जिसन की पुराना जितना भी संगठन मन हन और पिछले 6-7 साल से निरंतर एगो प्रयास चलत रहे चाय बागान में जमीन का अधिकार हो। लेकिन चाय बागान में जे वासस्थान भूमि है हमार जे हमार पूरा दखल कर जे जमीन है उ जमीन कर हमार मांग रहे, लेकिन हम इनके सरकार उलट 5 डिसमिल जमीन कर पट्टा जे देवे खोजे थे तेकर लेके हमें घोर विरोध जताई कर। लेकिन आज करी मीटिंग के विशेष करके रही रही जेकर में विशेष करके हमार डुआर से 8 संगठन इकर में रिप्रेजेंट कर रहे आइस। और हमरे भविष्य में एक तो डुअर्स एकता कर परिचय दो एक चाहो थी काले कि हमार यहाँ विशेष करके डुअर्स में हमरे देखो थी जे सामाजिक संगठन बहुत हद तक बहुत सारा चीज मन के खुल के काम करे नहीं सको थे काले कि पॉलिटिकल बहुत हद तक यहाँ हावी है, अपन बात मन के यहाँ खुल के रखे नहीं सकेला। हमरे यहाँ देखिला जे चाय बागान से रूलिंग गवर्नमेंट हो या फिर सेंट्रल गवर्नमेंट हो, बड़े बड़े यहाँ से नेता मन निकल हन, लेकिन आज तो लोग यहाँ संगठन अथी जे चाय बागान का जिस बात है कि सही तरीके से रखे नहीं सही। बात इस लग जी हमरे कर मांग तो रहे चाय बागान में पूरा जमीन, लेकिन हम इनके ए सिर्फ 5 डिसमिल जमीन में काले सीमित करके रखल जाते इकर हमार बहुत बड़का एक क्वेश्चन है। और जेकर तहत हम तराई डुअर्स आदिवासी यूनाइटेड फोरम के तरफ से 7 सितंबर के महाभीम राष्ट्रपति के प्रधानमंत्री के उकर बाद में होलक यहाँ कर अथी बुलू चिकबड़ा जी के होलक और जितना भी हम इनकर यहाँ बड़े बड़े अथी पद में हन सेवन के हमारे चिट्ठी उठी मन दी के जाना ही जे हमार मामला का एक हमार मांग का है। लेकिन हमरे डुअर्स में एक तो एकजुटता कर परिचय दे चाहो थी काले कि पहाड़ में हमरे देखे के लिए पड़ली कि पहाड़ में हुआ एकजुट होलाइन और पहाड़ में एकजुट हुई के लेकिन हुआ जे सर्वे होत रहे 5 डिसमिल जमीन कर लेके से मन रोकवाई दिलाइन। और हुआ एक तो सरकार भी घोषणा कर दी है कि उन 5 डिसमिल जमीन एखन नहीं दी, 5 डिसमिल का जमीन का जो बात चलो सके उमन रुक दी है ऐसा टाइप घोषणा करल चाहे। तब जब पहाड़ एकता हो सकेला पहाड़ का जो पॉलिटिकल माहौल हुआ इस चीज कर लेके मतलब एक तो एकजुटता कर प्रदर्शन करे सकेला तो हमरे काले उके एकजुट हो नहीं सकेला। इसलिए हमरे भी चाहिए डुअर्स में कि सर्वे रुको और हम इनके जितना जमीन है उतना जमीन हमके मिलो। जोरा का नाम? मोर नाम है विकास और मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का जनरल सेक्रेटरी। जोहार सबको के आज हमरे डुअर्स तराई आदिवासी यूनाइटेड फोरम के बैठक बीरपाड़ा के पत्थर साथी में कर ली। और ये बैठक के मुख्य उद्देश्य रहे कि जे गवर्नमेंट बीते दिनों में 1 अगस्त के जे जमीन के पर्जा पट्टा के लेके जे नोटिफिकेशन इशू कर रहे कही के लेके छलफर कर ली। और निष्कर्ष यह निकल कि हमने खुले रूप से उस नोटिफिकेशन का विरोध करीला काले कि हमने गवर्नमेंट से कभी नहीं कह रहे कि हमने के हमार ज़मीन के नाइप के दे। हमने यह दावी रख रहे कि हमार जे दखल में जितना ज़मीन है उस ज़मीन के पूरा अधिकार लगे कहे कि हमने दावी रख रहे। लेकिन गवर्नमेंट हमने के सिर्फ 5 डिसमिल के ज़मीन से मुहैया कराए लेकिन जो व्यवस्था कर रहे क्योंकि हमने घोर विरोध करीला। और गवर्नमेंट ई स्कीम के द्वारा हमने के अपन जे निज अवस्था आस्थान है वहाँ से हमने के विस्थापित करे लगिन प्लान कर रहे जैसे कि हमने फुल्ली डुअर्स तराई आदिवासी यूनाइटेड फोरम के तरफ से विरोध करीला। कितना संगठन आज यहाँ आए रहे? आज यहाँ 8 संगठन उपस्थित रहे। अच्छा, जोड़े का नाम? बलिराम कुजूर, अध्यक्ष उलगुलान भारत आदिवासी एकता मंच।